ई धरती वांझ छ भिका महाराज, वांझ। वांझ छ, वांझ। ई धरती वांझ छ। हाव। ये पण माल पेर रे, मालच उगो शक्ती वेरी कोनी। वेरी कोनती। कोनी काई? हाव। जसो रामराव बापू, हाव, चंडी यज्ञ लगायो। लगायो। धरती पवित्र वे सारू। हाव। तो ये धरतीन पृथ्वी नाम का छ? का पडो बा? का पडो? ई कसे कारण हुयो? कोनी काई? हाव। आणि बीज लगा नाके। बीज लगाय। बीजा कंदी अन्न तयार हुयो। हाव, अन्ने कनेती लोई तयार होत, लोई कल दो आपण। आपण। हाव। अन्ने कंदी लोई तयार हुयो छ। हाव। कोनी काई? हा। लोई कंदी शुक्र जंतु तयार हुयो। हाव, ई सेन मालम छ वात। वो आपण हिये छा। हाव। पण भिका महाराज, एकच सारातेम प्रश्न छ, हा। साल, 2 साल, 5 सालेम केऊ कर मन। हा। ई अन्न तयार करेवाळ वनस्पती कुणस? हा। वो तेती भजन बोल। गाळी गुळी तुरी, गाळी गुळी तुरी। बोल, बोल। पालडीरी छोरी दिखा गाबरा सुरी, दिखा गाबरा सुरी। म काई सुरी छू काई? कसेन लाय मन सुरान? मन क्या छू र मा? हा? मन क्या छू? आज आजी क्यू? काई की? समदी हाता माता बेस, मरजाल पोता बाबेस। वा वा। सारे प्या। हा, हा। समदी हाता माता बेस।